माई गो तुमको भी गुटे कथा पचराने को माई राधा माई गो धन गो एवं सुना रे कहा सिंदूर जन्म तुम्हें तो विवाहिता स्त्री गो माई समस्त विवाहिता मां माने समस्त तो जिन सिंदूरटा धारण करिछ प्रकृति रे सिंदूर केनो जन्म हैला गो माई अलगा बन्न नहीं करी लाल बन्न केनता हैला ए सिंदूर कोलिया के जे नहीं हैला कि हल्दिया के जे नहीं हैला धूप कलर जे नहीं हैला कि सागवा के जे नहीं हैला लाल के जे हैला कथा कहबो तमे मोहला मने केते जगह ने लगासो है कथा कहबो केती लगा बाटा केता करी लगा बाटा केते बेले लगा बाटा हंता करी लगा बाटा ए कथा के गाना सिंदूर जन्म प्रथम रे कह लाल केनता हैला आ प्रकृति रे विवाहिता लोकर कर्तव्य हला केते जगह रे लगाबार कथा सिंदूर काते लगाबार कथा केन समय के लगाबार कथा सिंदूर विवरण विषय रे जके भाई खाई खरी सुनो छोरो भात खाई बिना कोना हमके बोना नहीं लागू छ केना केना कोना मन पोतरो छ ओए जे कथा कहि दे तबे घर के पड़ाबो को बिला हिया हमर कला बदना हिया हमर कला बदना जीवन धारा सिंदूर लउच चिना तो कला बदना जीवन धारा सिंदूर लउच चिना तो कला बदना केन जन्म हैतला जानि छ केन जन्म हैला आगो आदिर जरुत जाता बाबू सिंदूर बलि सुनाता जिते बेले पानी पवन कीट पतंग जीव परम पृथ्वी रे किहे जन्म नहीं किहे जन्म रे सर्वप्रथम धरा पृष्ठ रे आदि माता ही जन्म हेतिले आदि माता जन्म हे करे आदि माता रजवती मध्य हेतिले तांकर रजट जेते बेले तले पड़ी कर सुखी जाइथिला सही समय रे आदि मातांकर रजरु ही सिंदूर जन्म हेतिला जन्म हैला गो आदि मातांकर रज जंत लाल वर्ण सेति पई सिंदूर मध्य लाल वर्ण हेतिला आगो आदि रजरु तो जाता बाबू सिंदूर बलि सुनाता रमण देवे गो मोरबा सुता रमण देवे मोरबा सुता हे सब अलंकार तुम जान दो मोर कलम ए बाबू फेरी जत मसा तारा मोर नंदन
বাপে অধ্যয়ন করা কান হই কি রাধা মাই গো বাবু গো মাই গো সিন্দুরটা আদিমাতাঙ্কর রଜରୁ ସିନା ଜନ୍ମ ହେଲା ହଁ ହଁ ଆଜିକାଲି ମା ମାନେ କାଳେ ସିନ୍ଦୁରକେ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରୁଛନ୍ ଭାଇ ଗୋଟେ ଗୋଟେ ମା ବାଢ଼ନ୍ ଖୁଟିରେ ସିନ୍ଦୁରକେ ଲଗେଇ ଦେସନ୍ ହଁ ହଁ ଗୋଟେ ଗୋଟେ ମା ମାଚିସ୍ ଖାଡ଼ିରେ ସିନ୍ଦୁରକେ ଲଗାସନ୍ ହଁ ହଁ କିନ୍ ମା ମାନେ ଖିଲା ଗୋଟେ ଗୋଟେ ଧରିକରି ସିନ୍ଦୁରକେ ଧାରଣ କରି ଦେସନ୍ ପ୍ରକୃତି क्या दिस धारण कर मोर कोनिया बीड़ी ने लोग ऐसे केनता है ବିଡ଼ି ହେ ବିଡ଼ି କାହିଁକି ଲଗାଇছে ଶାସ୍ତ୍ରରେ କବି ପ୍ରମାଣ ଦେଲେ ଆମର 5ଟା ଆଙ୍ଗୁଠି ହେଉଛି ପଞ୍ଚପାଣ୍ଡବ ପଞ୍ଚପାଣ୍ଡବ ଭିତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଉଛନ୍ତି ନକୁଳ ନକୁଳ केनका नलको है ନଲକୁଆ ନୁହେଁ ନକୁଳ ଇ କନିଷ୍ଠ ଅଙ୍ଗରେ ସିନ୍ଦୁରକୁ ଧାରଣ କରାଯାଏ ହଁ ହଁ ତ ମା ମତେ କଲ ହେଇଛନ୍ତି କାଳେ ସିନ୍ଦୁର ଶୁଣିଲେ ए मा सिंदूर खोदा को 5ଟା ଜାଗା ତି ସିନ୍ଦୁର କେন ଲଗାସୁ কেন কেন জায়গা করনি पांच जगह केन जगह दा কেন কেন জায়গা লাগাছো 5টা জায়গা কেন কেন ଏ জায়গা କଥାଟା କହି ଦଉଛ ଶୁଣ হ্যাঁ কহ ଏ ନନି ও 5টা ଜାଗା কেন কেন জায়গা লাগাছো ତ ସର୍ବପ୍ରଥମେ ସିନ୍ଦୁର ନିୟମଟା ଆଗ ଶୁଣି হ্যাঁ হ্যাঁ ଆମେ ଯେନ୍ତା ଗାଧି ପାଧି କରି ଆସିଲେ ସକାଳ ପାଇଲା ମାତ୍ରକେ ମା ଭଉଣୀ ମାନେ ବାଲଟା କଚା ଥିଲା ସମୟରେ ଓଦା ଥିଲା ସମୟରେ ସିନ୍ଦୁରকে ନେଇ ଧାରଣ କରବାର କଥା ସେଟା ଗୋଟେ ଅଶୁଭ ଲକ୍ଷଣ হয় হয় 2 ନମ୍ବରରେ ଆଇନା ଦେଖିଲା ସମୟରେ ଯଦି ପୁରୁଷ ପିଲା ଯଦି କୌଣସି ପୁରୁଷ ପିଲା ପଚାଡେ ଅଛନ୍ ତେବେ ସେଇ ସମୟରେ ସିନ୍ଦୁରকে ଧାରଣ କରବାଟା ନାହିଁ 3 ନମ୍ବରରେ ନିଜର ସ୍ୱାମୀ ପାଇଁ ମାଙ୍ଗରେ ଯେତେ ଲମ୍ବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରମା ସ୍ତ୍ରୀ ମାନେ ସେତେ ସ୍ୱାମୀର ମଙ୍ଗଳମୟ ହେସି তো 5টা জায়গাতে কেন কেন জায়গাতে লাগাছেন জানিছ পিলা সর্বপ্রথমে আমি যেটা মাংরে ভরছু সেটা কোন সেটা কসন পতি 2 নম্বরে মথারে আমি যেটা দেছু সেটা কসন সত 3 নম্বরে ভগবান যে পূজা অর্চনা করি সারলা পরে সমস্ত আমি গলারে টিকে লগাই দিছু সেটা কসন ভক্তি 4 নম্বরে ଆମେ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ହେଇସାରିଲା ପରେ ଯେନେ କର୍ଣ୍ଣ ମନ୍ତ୍ର ଦୀକ୍ଷା ନେବା ଲୋକ ନେସନ୍ ଦୀକ୍ଷା ନେଇ ସାରିଲା ପରେ ଚନ୍ଦନ ଏବଂ ସିନ୍ଦୁରକି ଆମେ କର୍ଣ୍ଣରେ ଟିକେ ଲଗାଇଥିସୁ ସେଟା କହୁଛନ୍ ଦୀକ୍ଷାତି ଆଉ 5 ନମ୍ବର ନିଜର ସ୍ୱାମୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ଶଙ୍ଖାରେ ଟିକେ ଦେଇକରି ଭଗବାନକେ କାମନା କରସୁଁ ଯେ ଇ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ମୋର ବଞ୍ଚି ରହୁ ପ୍ରଭୁ ମୋର ସ୍ୱାମୀ ଯେନାଡେ ଗଲେ ବି ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ ସେ ମନସ୍କାମନାଟା ଭଗବାନଙ୍କୁ ଆମେ ଜପ କରିକରି ଲଗାସୁ ଯେ ଶଙ୍ଖାବତୀ ଏଇଟା କହୁଛନ୍ ଶଙ୍ଖାବତୀ ପତି 1 ସତୀ 2 ଭକ୍ତି 3 ଦୀକ୍ଷାତି ଶଙ୍ଖାବତୀ ଏନ୍ତା କରି 5ଟା ଜାଗା ସିନ୍ଦୁରকে ଧାରଣ ଯେ ମାଇବ ପୂର୍ବର କଥା ମତେ ମନେ ପଡୁଛି କାହା କଥା କହିଲ ଆଗ ଶରଦ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଖୀ এ মুখী গুড়া ଗୁଡା ଲାଜ କର କାହିଁକି ଗୋ ପୁରୁଷ ପିଲାଟେ ଆଇଲେ କଣ ଏନ୍ତା ଲାଜ ଶର୍ମ ନେଇ ଲାଗିଲେ କୋନି ଆଗ ତ୍ରେତୟା ଯୁଗର କଥା ତ୍ରେତୟା ଯୁଗର କଥା ମନେ ପଡୁ ନାହିଁ ଗୋ ଶରଦ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଖୀ ଲାଜ କର କାହିଁକି ଗୋ ରକ୍ଷା କର ত্রেতয়ার যুগর কথা সব করুছ আগমি থিলার রাজপুরে ছিল দুহি তারু পরে মিথিলার রাজপুরে ছিল দুহি তারু পরে আগ শিব ধনু ভাঙ্গি তোতে শিব ধনু ভাঙ্গি তোতে বিহাহে বিনাহি কি গো সরদ চন্দ্রমা রাজ কর কাহিকি গো মাই গো
जनक दुल्हणी हेइथिल तुमे सीता जानकी। मिथिलार राजपुरे जेते बेले तुमरो स्वयंवर करागला शिव धनु केवल मुई भांगिथिली गो माई तमे तमे से वीर हां हां शिवधनु भांगी कर तमे मते विवाह हेतिल हां हां तो या जुगरे तमे श्री रामचंद्र हां हां पुणी पितृ सत्य निमंते काना हैला काना हला आगो वनवास काले सखी माया कुरंगी तू देखी वनवास काले सखी माया कुरंगी को देखी आगो लांज कुचाउरी आसे लांज कुचाउरी आसे लोभ करू नाही जीवो सरद चंद्रमुखी लाज कर काहे गो जेते बेले बनवास काले गुमाई हेम हरिणी के देखिकरी तुमे काना कहितिल केना कहि लोभ करिथिल गमाई आ हे रामचंद्र मते सेटा दरकार सही माया से सुवर्ण मुर्गुणी दा मते दरकार जेते बेले कहिथिल गमाई तुम लाई काना नि करिछि धनुषर धरि कर सेपाक मारबा लागि जाइथिल आर काना करथिली ओइ जानि तोमर बुआर दिने देखी थी आग माया रे होइनो जति भिक्षाम देहि माया रे होइनो जति हरि नेला लंकापति माया रे होइनो जति हरि नेला लंकापति आगो तोला की सबर सिंधु तोला की सपत सिंधु लागिबो बंधाई गुनाही जीवो सरद चंद्रमुखी लाज कर जेते बेले मुई मुर्ग मारबा लागि जाई छे गो माई से समय दशानन रावण जोगी बेश कले कंठा हरि करि नेले भिक्षाम देहि करी तुम के हरि करी नहीं थिले गो माई तुम लाई केते नि कष्ट करिछे नर मारे सहारा है नहीं हेले बोली करी बानर मान के सहारा करथि आ एडे एडे पत्थर होती इड़की पत्थर हो सपत सागर बांधी करी काना करथिले जानि छ काना करथि आग रावण सवंश नासी तते आनी ससी हासी रावण सवंश नासी तते आनी ससी हासी आग राज्य सिंहासने बसी माइगो आग राज्य सिंहासने बसी पालू थिलु मोहि की गो शरद चंद्रमुखी लाज कर काहे की गो बुझी नहीं पारबे पिला खाली तांकर करती सन तुम लगी रावण सब अंश नासी देली केवल नारी मानू आ विभीषण को रखीदेली गो माई बुझल विभीषण को राज्याभिषेक सेन कहे हे सारा पर अयोध्या नगर के जेते बेले आसीथुन सुके मोहि के पालुथुल तापर काना ही जानि छ आगो कहई श्रीरंगधर एबे की चाहिबो मोर कहई श्रीरंगधर एबे की चाहिबो मोर आगो डाकिले न सुन डाक डाकिले न सुन डाक मुनु हे तुमरी की गो शरद चंद्रमुखी लाज कर काहे की गो तते बार बार कहउची देख मो कथाटा मानि की थ नहले माड़ पड़िबो ना तो गालटा फाटी जिवो ए भूली बाकू जाते चाहिले भी तुम कथा कोन जा सेते मोर मने पडुची मा ओ माय गॉड
ଭଲ ପାଇଥିଲେ ବୋଲି ନେଇ ପାରୁଅଛ ବୋଲି କନିଆ ରେ ଭଲ ପାଇଥିଲି ବୋଲି ପାରୁନାହିଁ ତତେ ଭୁଲି ସତରେ ଭଲ ପାଇଥିଲି ବୋଲି ପାରୁନାହିଁ ତତେ ଭୁଲି ସତରେ ଭୁଲିବାକୁ କେତେ ଚାହିଁଲେ ସେତେ ମୋର ମନେ ପଡୁଛି ତୁମ କଥା ସେତେ ମୋର ମନେ ପଡୁଛି ମାଇ ଗো ଇହାଦେ ମତେ ମନେ ପଡିଗଲା ମାଇ ଗো ଏବେ ମନେ ପଡିଲା ତ ମୁଇଁ ସେହି ରାମଚନ୍ଦ୍ର ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ ତୁମେ ସେହି ସୀତା ଦ୍ୱାପରରେ ରାଧା ହେଇଛ ଗো ମାଇ ନିୟମତି ଆଗ ଶୁଣି ରାଧିକା ହଇରେ ମଦନ ଆରତି ନନ୍ଦନ ରାଗେ କବାଟକୁ ମାଇଲେ ଲାଟେ ପିଲାର ଗଲା ଖଞ୍ଜା ସହିତେ আহা শ্যাম ভিতরকু গলে উঠরাই বলি ভেনি ভুজ তোলি কলঙ্ক পরে বসিলে নানা কেরি আরম্ভে बोल राधा कृष्ण की जय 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 আরে অন্ধরা কুয়াছি কালিয়া কালিয়া ছুটা ডাকি জগন্নাথ আরে দুনিয়া গঢ়িলু কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় হাত আরে দুনিয়া গঢ়িলু কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় রাধে আরে অন্ধরা কুয়াছি কালিয়া কালিয়া অন্ধরা কুয়াছি কালিয়া কালিয়া ছুটা ডাকে জগন্নাথ নিয়া গড়িল কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় হাত আরে দুনিয়া গঢ়িল কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় হাত জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ টুকুনি ডাকিলা তোতে রে তারা তো শুণ তুজিতে বাজা ডাকিলা রাতে কুম্ভীর তোমার সাথে ওহো আহা লুগুড়ি ডাকিলা তাতে রে তারা তো শুনা তুলিতে গজ ডাকিলা রতে কুম্ভীর কুমার সতে ভক্ত পাবন বানাও রাইনু কালিয়া রে ভক্ত পাবন বানাও রাইনু রখিনু দুঃখীর মহত দুনিয়া গড়িলু কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় হাত দুনিয়া গঢ়িল কেড়ে সুন্দর নরক্ষিত গোড় হাত জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ জয় জয় জগন্নাথ
বৃন্দাবন বিহারী লাল কি জয় এই গ্রামবাসীঙ্কর মঙ্গল হয় কবার হরি বল তাই মহাশঙ্কর মনস্কামনা পূর্ণ হয় কবার হরি বল